नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमार नया वाला वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है। का है? स्वागत। स्वागत है। तो बिल्कुल सपोर्ट बनाए रखू, अपन आशीर्वाद बनाए रखू, है ना? हाँ। तो भारी खुश नजर आत है आर्यन ह, बहुत कहाँ गे रहिस तिहाँ, जस्ट अभीचे आके बैठत हे। त कहाँ गे रहे यार, बता भाई। मैदान। मैदान? हाँ। थोड़ा बने ऊंचे बोल ले कर ना। हाँ। मैदान गे रहे। मैदान गे रहे। काबर गे रहे? घूमे ला। घूमे ला। त मैदान ह घर में ला कतेक दूर है? नहीं, ये थोड़ दूर है। थोरकन दूर है। हाँ। त घूमे ल गे रहे त अकेला गे रहे धुन कोनो गे रही ना? संगी गे रही। त खेले हन मतलब कि दे? हाँ। का का खेले ह त? कबड्डी खेलत रहे। कबड्डी खेलत रहे? त। ओहो। त कै कै झन रहे एकत पार? चार झन। चार, मतलब आठ झन गे रहे? हाँ। त कोन जीतिस, कोन हारिस? हमार पाँच पार रहिस, ओकर छह पार थी, एक पार लागत रहे। ऐसे। हाँ। एक पार तुमन लागत रहे। हाँ। ओकर? हाँ। ठीक है। त रोज खेलथव यार तुमन, एक आध दिन इसने टाइम पास? Time pass. कोनो दिन जाथन कि दे? हाँ। स्कूल ले आ गे? हाँ। स्कूल ले आए है त का का पढ़ाथे स्कूल में? पुस्तक पढ़ाथे। पुस्तक? गणित। गणित? गणित थोड़ बहुत जानथा धुन नहीं जाना? जानथा। त कतका पढ़था ते मतलब बता दे संगवारी मन ला भाई। छठवीं। छठवीं, मिडिल स्कूल है ना? हाँ। त कब तक के स्कूल आय तुहाँ? कहाँ तक? आठवीं तक। आठवीं तक के? पहली से लेके आठवीं तक। आठवीं तक। ठीक, ठीक। तो अभी छठवीं पढ़थन कि दे, है ना? तो छठवीं के अभी परीक्षा के तैयारी कर ले, काबर कि हाँ। तिमाही परीक्षा चालू होने वाला है। हाँ, यही महीना में कहा थे सर ह। अच्छा, यही महीना में कहिथे? हाँ। कै तारीख के? नहीं बताया। 23-24 के होही। 23-24 के मतलब 10-12 दिन है कि दे। हाँ, ठीक है। त अउ सुना, का हाल चाल आर्यन? बढ़िया है। सब बने बने कि दे? हाँ। तो गणेश उणेश तुँहर गाँव मड़ा रहिन धुन नहीं मड़ा रहिन? मड़ाए रहिन। कै ठी मड़ा रहिन भाई? दू ठी। दू ठी? हाँ। अच्छा, दू ठी मड़ा रहिन, है ना? हाँ। तो ठंडा उंडा हो गे कि दे? हाँ। कब के होय ठंडा? कल परसों होइस। कल परसों के? हाँ। तो गाँवे में ठंडा करिन हे धुन कोनो गाँव लेगे रहिन? डिलवा पारा ल बैंड बाजा में लगिस। तुँहर घुमा के फेर तरिया लगिस। हाँ। डिलवा पारा मतलब भरेवा चे धुन दूसर गाँव? भरेवा चे, इसने 1 किलोमीटर दूरिहा हे। ऐसे मतलब 1 किलोमीटर दूरिहा में दू चार घर हाँ। अउ बस गए हैं तो डिलवा पारा कहि देथे। हाँ। है ना? हाँ। त मतलब गाँवे में ठंडा करे हे गणेश ला, है ना? हाँ। चल ठीक हे। तो गणेश के 8-10 दिन बढ़िया प्रसाद उरसाद खाए होबे। दू दिन ले पाए हवय। दू दिन ले? हाँ। कैसे? त बाकी दिन नहीं जात रहे का खाए ला? जात रहे, नहीं देत रहे। अच्छा, मतलब प्रसाद उरसाद नहीं देन कि दो दिन? हाँ, देन तब हो। दुए दिन भर देन कि दे तोला? हाँ। चल ठीक हे, जेन करम म तेन मिल जागे नहीं? हाँ। ओतके काफी हे। ठीक तो हे। त अब दुर्गा पक्ष आने वाला हे नहीं? हाँ। दशहरा बर? हाँ। तो दशहरा बर बने खाबे प्रसाद भैया, काबर कि वहाँ हाँ, रोजे देथे, है ना? हाँ। ठीक हे। तो दशहरा वहू 10-12 दिन बाँचे हे, ओकर बाद 2 तारीख के आय का गा? 2 तारीख के हे गा? 2 अक्टूबर। दशहरा हे, मतलब फाइनल ठंडा हो जथे। अउ लगभग 22-23 तारीख के माड़ही दुर्गा। दुर्गा हे। हाँ। है ना? हाँ। त दुर्गा माड़थे ही हे, तइसे लगथे तुम्हार गाँव म? हाँ। नहीं? हाँ। त तुंहर पारा मोहल्ला में मड़ाथे धुन बने दूरिहा में मड़ाथे? अरे, घरे तीर में मड़ाथे। अच्छा, मतलब तुंहरे मोहल्ला में मड़ाथे कि दे? हाँ। ठीक तो हे, त उहाँ रात कन कार्यक्रम चलथे दुर्गा के। हाँ। नहीं? हाँ। ना, गाना बजाना चलत होही मजेदार। हाँ। है ना? त जाथा देखे रात कन? हाँ। रोज? हाँ। धुन एक आध दिन? रोज जाथंव। नेंग पर देखे नइ जांव। अब घर तीर हे त रोज जाबे देखबे, काबर कि हाँ, कंझट में मजा नइ आवे ना, अउ मनो ह उहीच कुती जाथे, देख लेते हैं ऐसे ही के। हाँ। तेकर सेती जाय ल पड़ जाथे, है ना? हाँ। ठीक हे। त संगवारी हो, तुंहर गाँव म गणेश मड़ा रहिन, धुन नइ मड़ा रहिन, अउ ये दुर्गा पक्ष आवत हे, त दुर्गा उर्गा मड़ाही धुन नइ, तेला बिल्कुल बताओ। अउ अपन आशीर्वाद बना रखा हो। अगर नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर ले रही हो भैया हो। तो मिलथन अगले वाला वीडियो में, तब तक के लिए जय छत्तीसगढ़।